निपोर अपन सुते सुते टीवी देखत हती, मोला गोबर खरसी करे बर लागत जमेला। जा ना, लकड़ी खतम हो गे हे, गैसो खतम हो गे हे, वो गैस ला भरवा के ला देबे जी। अरे एजेंसी में 300-400 आदमी के लाइन लगे हे, अभी 15 दिन ला नहीं मिले कहत हे गैस ला। दे लइका सब ला बगरा के ठीक कर दे, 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 चल दे, दे ना वो, देख तो देख। कतका, 10,000? नहीं वो मोर जा कहाँ पाबे ओतका पैसा? तोला कहे नहीं लागतिस, मोर जा रहतिस त तोला मैं दे देतें। कोन जी रात दिन पैसा में तुम तंग कर डारत हवा। हमर मन हमर पैसा दी चाहे झन दी। काय निपोर आने पैसा जी लगा रही थी। अब चुपे रह ना भाई के। काय चुपे रही हाँ? हमर का पैसा पेड़ लगे जो टोर टोर के दे दी हमन ला। धर मम्मी, तोर बेटी ल निपोर तही से समझा। धर। मम्मी, तैं हरस ओ? मैं तो एक बहनी समझे रहे तोला वो। ये भगवान, क्या जुल्म है। नहीं मिले अम्मा धान, वो पिछले साल तो बने मिल गए, सब अभी आधा नहीं मिले, रुख रई के छइहां के मारे। हाँ। अरे सही तो कहत हस। काय सही कहत हे? हाँ जी, मम्मी ह कहत हे, जमे रुख रई ला बेच देवा, ओकर पैसा के पैसा मिल जाही, अउ छइहां नहीं होवे, धानो बढ़िया होही कहत हे, जाने? लकड़ी जब मोल बेच दहा, तहाँ आगी जलाए कैसे करबो? घर में जरूरत नहीं पड़े ओकर। हाँ जी, त गैस के चिंता करथस, एक्स्ट्रा धान होही तेकर गैस नहीं भरवाबो जी। ले ठीक हे, त एक झिन तो पूछतेच रहिस हे, मैं अभी जाके बेच देथंव। हाँ, बेच दे, बेच दे, जा, जा, फिर अब दे देख नहीं, जा, जा, जा। निपोर अपन सुते सुते टीवी देखत हती, मोला गोबर खरसी करे बर लागत जमेला। आ दूध दही होही तेकर जमेला ओकर बहिनी का जोड़ देथे। गरुआ मन के गोबर खरसी देख के मोर दिमाग खराब। गिनगी नागिन में नाग नागी दा। ये! हाँ, पर तो सुनाई नहीं देते। काय हो गए? अब तैं मोला मया नहीं करत जी, ओकरे बत्ते जोर से चिल्लाए हस। ई देत बोमिया है, अभी अचानक कैसे इमोशनल मोड में आ गे तैं हा? देख, देख, हमर बात हे त मजाक में लेथस, कभू तो सीरियस ले कर। ओकरे पैसा में आता है, मोला मया नहीं करस कहिके। अरे संसार में मोला ज्यादा तोला कोई नहीं मया करे जी। ठगात हस तैं हा। नहीं ठगाता जी, मोर दिल के सोनोग्राफी करवा के देख ले, तोरे थोथना निकलही। हाँ, तो मोर लिए तैं काबर कछु नहीं करत हस? तोर लिए मैं कुछ भी कर सकत हूँ पगली, तैं कहिबे त मैं तोर बर ताजमहल बनवा दहूँ। हाँ, खुद तो आवास के घर में रहिथस, मोर लिए ताजमहल बनवा देबे। भारी। मैं तोर, नहीं, मोर टेटवा कसम खा के कहत हँव, तैं मया में जे कहिबे तिच करिहँव। अजी जाना, आज के गोबर तैं फेंक दे जी। तैं सठिया गे हस का? आज गोबर ल हेर मैं फेंकिहँव। अब मैं रोज फेंकथँव, तोला एक दिन कहथँव, तैं नहीं बनाते। नहीं सका। हाँ, तो जा दे दे, कौनो ल गरवा ला, महूँ नहीं सका, रोज रोज के बूता ला। ठीक है, दे दहा त। हाँ, जा ना, दे दे, जा, जा, अभी दे जा। दे। हट, महूँ बूता नहीं करना, जाथँव सूतियाँ। ये गैस खतम हो गे। भाई के जात हाथ लकड़ी बार देथँव। चूल्हा जगह एको ठन लकड़ी नहीं है। अउ मोर के लकड़ी हो दिन के सिराइस गे हेवय। ये, हाँ जी। हाँ, हाँ। जा ना, लकड़ी खतम हो गे हे, गैसो खतम हो गे हे, गैस ला भरवा के ला देबे जी। मैं नहीं जाए सकँव जी, मोला एके झिन जाए म खिक लागथे। हाँ, तो जा, पूरा बरतिया लेके जा। एके झिन खिक लागथे। ले ठीक है, गाड़ी के पीछू में बांध के ले आनी है। पहली वो राजू ल फोन लगा के पूछ लेथँव, एजेंसी खुले धन नी। हाँ, जा, जा, फोन लगा के पूछ ले। ए, फोन ला उठा, जल्दी उठा। हाँ, हेलो, हाँ राजू, वो एक गैस एजेंसी खुले यार, फिर का हो गे जी? अरे, एजेंसी में 300-400 आदमी के लाइन लगे हे, अभी 15 दिन ला नहीं मिले कहत हे गैस ला। ददा, 300-400 आदमी के, अउ 15 दिन ला नहीं मिले, त कैसे रांधबो जी? का हवा ल पी के जीबो? अब तो हवा ल पिए ला ही कहूँ कस लागत हे। ए, वो लकड़ी बेचे रहे, तेकर पैसा ल दे तो मैं अभी इंडक्शन खरीद के ले आही। हाल गैस के भरात कम से कम काम चल जाही हमन के। हाँ, हो, दे। दे ना जी, अउ काबर देखत हस तैं हा? हाँ जी, वो पैसा तो मैं मम्मी ल दे डारे हाँ जी। भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया। तोर बुद्धि हवय कि नहीं कथा? चल, तोर बुद्धि तो नहीं, कम से मम्मी के तो हवय। अरे, मोर घर में अभी कैसे परिस्थिति आए हे, चाक ला पैसा ला ओला दे दे, अउ ओला मांगे काय जरूरत रहिस हे अभी? ले भई, मैं गोबर ला ना तो हे थोप देथों जी, काम आही जी। हाँ, जा, जा, जा। लकड़ी ला तो पहिली ले बेचवा दे, तेकर बाद में गरवा ला आने ल देवा दे। अब का निपोर के गोबर थोपबे तेला तैं जान। मोला माफ कर दे जी। अल धर तो, मम्मी एदे फोन करत हे। हेलो मम्मी। हाँ, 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 मैं भेजत हँव। हाँ, हाँ जी, जात हँव मम्मी, जल्दी बुलाइस हे जी। साले मन मोला सफा नौकरेच बना के राख डारे हे का? छोटे मोटे काम ला अपन घर के खुद करे नइ सकय जी, हर चीज में मोइच ला बलाथे। हाँ जी, तैं गलत समझत हस जी। काय गलत समझत हँव मैं हा? मोर घर में अभी लकड़ी नइ हे, गैस नइ हे, सब खतम हो गे हवय। कइसे करबो कहिके मोला सोचे बर लागत हे, ओमन तो दई मोला घर बलात हवय। हाँ, तो मैं फोन करके मना कर दों। हाँ, मना कर दे भइगे। हेलो मम्मी, भइगे हे, नइ जावँव कहत हे बस। भइगे, लंबा चौड़ा गोठियाय के कोई जरूरत नहीं, मोला फोन ला दे, महूँ ल काम हवय। हाँ, ले रखत हँव। धर। काय कहत रहिस ओ? हमन बर गैस भरा के रखे, तेला लेहे बुलात रहिस तोला। अल धर, जल्दी फोन लगा, मैं इचित दे जहाँ लाने गैस ला। अब ओला पहिली नइ बताय रहिते गैस भरे कहिके। तो तैं टोक दे रहे, गोठियान नइ देत रहे। हेलो मम्मी, हाँ, हाँ, जात हँव गैस लेहे। का? का बेच दे हे? गैस ला बेच दे जी। अरे, मुझे चक्कर आने लग गया अब। त नमस्कार संगवारी हो। संगवारी हो, हमन के वीडियो अब्बड़ दिन में डलाइस हे, त वीडियो कइसे लागिस तेला कमेंट करके बताहा संगवारी हो। अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दहा, अउ जेमन चैनल में नया होही तेमन सब्सक्राइब कर दहा संगवारी हो। काबर कि हमन के तीन ठे चैनल हे, एक ठे शंकर आनंद जे हमर शॉर्ट वीडियो डलाथे, अउ शंकर ऑफिशियल में हमन के लॉन्ग वीडियो डलही, जो ई हरे चैनल संगवारी हो। त कोई कोई मन सब्सक्राइब नइ करे अउ पता भी नइ हे, त पहिली देख ला सब्सक्राइब हवय कि नहीं, त बटन दबा दहा संगवारी हो। त चला फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।